इन्ना नाम करम परब गही कत्था नना उक्कर रअदत बा। हाँ। सरन बाबस एजी ऑफिस ती नलख ननर की रिटायर मंजकादस और ईस तंगआ कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता नेग चार संस्कृतन बछाबआ परदआ खतरी अकव दव नलख नंजकादस। इवंदा भर मला, पुथी गुट्ठी हूँ टोड़का रअदस। तो बाबासिन इन्ना परिछादन अबुआ झारखंड चैनल नू, और नाम इन्ना करम गही पत्त नू कत्था कमओत, अरा सौंसे राजिन तेंगा बेद्दोत का करम परब एन्देरगे मनबअनर बा तेंगा। तो नाम अख़दत का करम परब नम्है कुँड़ुख़र और आदिवासियर भदो चंदो गही परदना पख दोय ओन्द उल्ला हुरमी गुसन राजी करम मनाबअदत। और ये चालो नम्है पुरखर ती हुल्लो परिया ती दिम अन्नेम मनाबअनम बरआ लगी। मानी कत्था तली बा, एका बारी सिंधु घाटी सभ्यता नू रहचर आ बेड़न तिम कुँड़ुख़ ख़ोंड़हा जे आदिवासी उराँव जनजाति बअनर ईर मनबअनुम बरचकानर। एन्देरगे अख़तारई का अक्कुन शोध नना लगनर, अइय्या ती उरखा लगी का सिंधु घाटी सभ्यता नू कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता उराँव जनजातिर रहचर आर करम परब मनबआ लगियर और करम मन गही महबन आर अख़आ लगियर। औंगे धर्मेस आरिन तिंगियस का मानिम ओन उल्ला एन्ने अकाल मंजकी रहचा का आलर गे उज्जना बिज्जना ओन्ना मोख़ना अकय दिक दिक रहचा। आ बेड़ा नू धर्मेस गही रूपे सड़ा चिच्चस, चाल चिच्चस, करमा मन किया और करम मन बाचा का एंगन सेवा ननोर होले निम्है मानिम हुरमी उज्जना बिज्जना कोड़े मनो, और जे हूँ अकाल रई अक्कुन, ई अकाल हुरमी मुंजरओ कालो। औंगेम कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर हुल्लो हुल्लो परिया तिम करम परबन मनबुम बरचका रअनर। हो, तो जे लेखे बाचकन कि आद भादो महीना नू, भादो चंदो नू मनी, तो भादो चंदो नू चेंप पुई, चेंप पुई होले हुरमी गुसन खेती बाती बड़ा हरियर इथरी, और आ लेखे हरियर इथरा बेड़ा नू होरमर गही जिया हूँ दव लेकन हरियर मनी काली। लेकिन भादो चंदो एन्ने बेड़ा नू बरई कि खल उखड़ी ननुर आलर मइय्याँ ओन्ना मोख़ना गे हुरमी आलो घटरई काली और उज्जना बिज्जना गे बड़ा सोसइत मनी। आ बीरिम ख़द्द ख़र्रर करम बेड़ा गे, करम डौड़ा गे, करम किचरी गे, खेल गे, तंग्यो तम्बरिन तौ कचकच नन्नर। तो आ बीरिम तंग्यो आरिन संतावना चिई। तो आद डंडी नू एन्ने पड़तारकी रई। हो रे राजी आरा गे राजी करमा बरचा, हाय एंगदा डौड़ा गे मे चींखी रे, हाय एंगदा किचरी गे मे चींखी। भला तो भला हरे हो रे राजी आरा गे राजी करमा बरचा, हाय एंगदा डौड़ा गे मे चींखी रे, हाय एंगदा किचरी गे मे चींखी। मानिम अकय दव डंडी पड़कई बा, ई डंडिन एवंदा रिझ ती पाड़नर अरा अखड़ा नू रंग रितआ गही बेचनर, अकय दव पद्दा हूँ सोभी। इदिन ती मुन्ध तनी कुना तेंगा बेद्दोन, करम परब हुल्लो परिया ती मनबअनुम बरचका रअनर, नम्है कुँड़ुख़र एका एका अड्डा तरा दव दव उज्जा बिज्जा गे खल उखड़ी कमचर, असानुम कालर की पद्दा टोला बसाबाचर और उज्जा बिज्जा हेलरर। एन्नेम काय काय ठो राजी देश दुनिया कुद्दियर अरा सौंसे राजी नू कुँड़ुख़र बीड़रका रअनर। हाँ। ई बेड़ा नू मानिम ओन परिया रहचा का हरदीनगर, पिपरागढ़, अजमगढ़ नू रहचर, अदी ख़ोख़ा नू रोहतासगढ़ नू बरचर, रोहतासगढ़ नू हूँ करम परब मनबआ लगियर। मनबआ लगियर, असन उज्जा बिज्जा अकय दव लगियर, अदिन नन्ना जातियर एरा मल सहचर। दरा आर मइय्याँ आक्रमण नंजर, आर मइय्याँ दिक दिक नना हेलरर, अदी ती बछरआ गे आर तम्है जियन बछबआ खतरी टोड़ंग परदा तरा बोंगा हेलरर। हाँ, हाँ। आ टोड़ंग परदा तरा बोंगा हेलरर, आ बेड़ा नुम जोक गेच्छा किरर की ओन्टा अकय कोहा करम मन ख़क्खरा। आ करम मन किय्या आर उक्कियर और असन भइर माख़ा बिताबाचर। भइर माख़ा अकय झड़ी बरचा, हाँ। चेंप पुइय्या, पहें आ चेंप ती ओन्टा हूँ मल चेंजर, हाँ, असन अकय दव बछरर, अन्तले आर नन्ना उल्ला नन्ना तरा चइल केरर। अदी ख़ोख़ा ती आर असन जोक उल्ला मंजा कि आर गे सड़ा ख़क्खरा का एंगन सेवा नन्नुम रओर, होले नीम मानिम दव लेकुन उज्जोर बिज्जोर, बअर की अन्ने करम मन चाल चिच्चा। आ चालन मेनर की कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर अकय दव करम डाड़िन ओन्द्रअर की गड़चर। तो बा काय ठो डाड़िन गड़नर तनिकुना तेंगा चा। तो नम्है पुरखर करम गही मुन्द डारिन दव नेग नेत्ती होरमर जुटअर की तंग्है खेल असना डंडी पाड़ना रागे नू खंडनर और ओन्दरनर और जे भी करम मन्नन कप्पनर आर हुरमर उबसु ननका रअनर आर कप्पनर। तब से खंडका ख़ोख़ा मुन्द करम डारिन नलते बेचते ओन्दरनर और अखड़ा नू गड़नर और होरमर दव नेम्हा नेग ती सेवा पूजा नन्नर। एन्देरगे कि बतारकी रई कि करम मन्नन सेवा पूजा ननर की दिम आलारिन सुख, शांति और समृद्धि ख़क्खरकी रई। और जितना तरह गही आर गही जिया नू मनोकामना रई, अदी गही पूर्ति करम मन सेवा पूजा नंजका दिदिम ख़क्खरकी रई। तो औंगे नम्है पुरखर पत्तानर का करम अन्ने ओन्टा मन भर मल्ली आद आराध्य देव हेके। और आ आराध्य देव गही रूपे नू नाम धर्मेस ती ओहरा बिनती नन्दत कि ए धर्मे करम मन गुसम एम बरचकादम अदी गही हेद्दे होरमर गही जिया दव लेकन सुख शांति और समृद्धि नू रआ नेका और नाम होरमर करम सेवा पूजा हुरमी बिरी नन्ते कालुम। हाँ, मानिम बाचकय बा, एन्ने लेखा अकय दव करम सेवा नना लगियर, पद्दा खेप्पा नू अकय दव डंडी पाड़र खेलन अस्सा अस्सा रिंग रितआ गही बेचलियर, एन्नेम बेचर बेचते उल्ला खेपआ लगियर, ओन्द बेड़ा एन्ने बरचा केरा का जोक घड़ी गे और हूँ अकाल मंजा केरा। आ बेड़ा नू करमा धर्मागर जे काय भई रहचर, अदिन तनिकुन मेना बेद्दोन पहें, अदिन तिमुन तेंगा बेद्दोन का अकाल मंजा केरा, आ बारी आर गे मलंग लदना नन्ना राजी नलख नना काना मंजा केरा। आ बेड़ा नू अकय सस्ती मंजा और आर एकासे धर्मस, धर्म सेवा नना लियस करमस नन राजी केरकाचस बअनर, इसन जोक तनी बुड़ा नू खीरी तेंगा चा। हाँ। तो अन्ने गा करम खीरी नू नाम होरमर मेंजकादत कि बग्गे करम खीरी करमा और धर्मस गही पत्त नू दिम तेंगतारई। और एन्ने हूँ बअनर कि करमा गही जिया थोड़ा सा मलदव रहचा और धर्मस, धर्मिस विचार गही आलस रहचस। तो जे लेखे बअतारई कि राजी अकाल मंजा आ बेड़ा एड़ो भाई परदेस केरर बअनर, कभी कभी नेहर बअनर कि ओन्टा भइर केरस, लेकिन एड़ो भाई परदेस केरर। और चूँकि सौंगिया रहचर, औंगे जुक्की उलाने दिम ढेर बग्गे ढिबा खोड़चर, तले फिर तंग्है खद्द खर्रारिन याद नंजर और बाचर कि अब नमन देस काना चाही। और आद आर मने दुयो झन बरआ हेलरर। आ बीरी एन्ने अक्कु लेखा काना बरना गही साधन मल रहचा, औंगे आर पैदलिम बरआ लियर। ढिबा कौड़ी गही इन्ना लेखे कागज गही मल रहचा, आद गही ओत्था रहचा, राजी गेच्छा रहचा। अन्नुम हूँ बरते, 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 बरते एन्ने मंजा कि ओन गुसन डेरा नन्ना मंजा, और डेरा नंजका गुसन धर्मस बहरी पोखारी गे इतरा उतरा मंजस ख़ने करमस आस गही थैला ती ढिबन खड़चस और तंग्है नू उइयस। तो ई लेखे करमस दव ललक मल नंजस। और अन्ने मंजका ख़ोख़ा फिर आर तंग्है एड़पा पद्दा सीमान नू अंड़सियर, अन्नु हूँ एड़पा अंड़सना मल मंजा ख़ने आलर असन बरचर ख़ने बाचर कि नाम करमा धर्मा परदेस ती बरचकम, नम्है अरिवार परिवारिन और पद्दा गही आलरिन तेंगा चिआ कि आर परिछओर और नमन होओर। तो एन्ने बअर की असरा एरा लग्गियर, लेकिन ने हूँ मल बरचर ख़ने करमस तंग छोटे भाईस धर्मसिन बाचस कि कला तो को बबू, थोड़ा एरके एन्देरगे ने हूँ मल बरआलनर बेस की बेकार एन्ने। तब धर्मस केरस तो असन एरलदस कि भदो चंदो गही दोएड़ उल्ला करम गड़चका रई अखरा नू और होरमर अदिन सेवा पूजा नना में मशगूल रअनर। तो धर्मस हूँ आ संगे मेसारस और आस हूँ मोधरस केरस। तब से फिर इतरा करमस गही खीस आस गही चुंदी नू अरगिया केरा और एकदम तनतनाय के तानिम केरस और एरालदस तो असन अखड़ा नू करम गड़चका रई और होरमर अइय्या सेवा पूजा ननालनर। तो आस मेनालस कि ई नीम एन्देर ननालदर। तो आर बाचा कि ई करम देवता हेके, इद गही पूजा सेवा ननालदम एम। तो एन असली करमा हिकदन और नीम आ मन्नन पूजा ननालदर, एन्ने बअर की करम डारिन मुन्द गो रहचा अदिन चाड़चस और खेड्ड ती रौंदचस और गोबारी गड्डी नू हबड़ियस चिच्चस। तले आद चइल केरा सात समुदर पार। बा तनी उकुना इसन अख़आ बेद्दोन का मुन्द गोटेंग डाड़न जे गड़नर, आ डाड़ा नेख़य नेख़य सैखी नामे ती गड़नर? तो ईद गा बअनर जैसे ओन्टा धर्मेस गही नामे नी, ओन्टा ख़ेख़ेल गही नामे नी, ओन्टा सूरज भगवान गही नामे ती, लेकिन नन्ना गुसन अदी गही जे मेंजका नर आर नन्ना तरा हूँ बअनर, लेकिन नम्है पुरखर एन्ने बअनर। हाँ, मानी कत्था बाचकय, ख़ेख़ेल गही नामे गने, बीड़ी गही नामे गने, अरा धर्मेस गही नामे गने। तो इबड़ा नुम नाम जे उराँव जनजाति मूलवासी, जे आदिवासी जनजाति रअदत नाम कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता, हाँ। अयंग कत्था कुँड़ुख़ नामे। तो ई नामे ती कुँड़ख़र नामे ती हूँ अख़नर, औंगे तनी कुना कुँड़ख़न हूँ एन तेंगा बेद्दकन। तो ईर अकय दव एरा हुल्लो परिया ती ख़ेख़लन, धरती अयंगन सेवा नना लगनर। और मानिम धरती अयंग इवंदा पुख्ता पकटा रई, का आद धरअर की बेड़ा पार ननी ची। और बीड़िन सेवा नन्नर, बीड़ी एवंदा कोहा रई, नपना अकय कठिन रई। अदिन और गोट्टे साव बेलखा राजिन बिल्ली एदाचकी रई। हाँ। एवंदा दव और अदी गही बिल्लिन ने हूँ तेभआ पोलनर। हाँ, हाँ। और एका उल्ला गूटी लग्गरनोम रओ, अदिन हूँ आलर बआ पोलनर। से धर्मेस हुरमिन सिरजाचकादस पहें आस गही रूपे रंगे एन्दरा हूँ मल्ला। एन्दरा हूँ मल्ला। आस एकसन रअदस, आद हूँ मल। आद हूँ मल इथरी। तो एन्ने लेखे धर्मेसिन नाम सेवा नन्दत, पहें इदिन नम्है ख़ोंड़हन ता आलर इन्ना बुझरआ पोल्ला लगनर, हाँ, हाँ। चिन्हआ पोल्ला लगनर, दरा नन्ना ख़ोंड़हा तरा हूँ काला लगनर। हाँ। तो आरिन एन बआ बेद्दोन का तंगआ ख़ोंड़हा नू किर्रा मानिम धरती अयंगन सेवा नना, धरती अयंग इवंदा दव कोहा हुरमिन चेड़चकी रई, उज्जकई कुन्दरकई धरती नू, पोसकई परचा धरती दिम, और मुंजरओई अउला हूँ ई धरती नुम मेसा मनोय। तो एन्ने लेखा धरती गही सवंग रई, आ सवंगन चिन्हआ, बीड़ी गही इवंदा कोहा सवंग रई, अदिन लखआ। अरा धर्मेस गही एकासे सृष्टि सिरजन बिरजन नन्दस, अम्मे ती काया कमदस। अम्मे ती काया कमदस, अदिन बुझरआ। एन्देर ईस गही सवंगन नेकआ मोरतर हूँ लखआ ओंगोर का चिन्हआ ओंगोर पोल्लोर। तो एन्ने लेखा नम्हा गे, ई कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे धर्मेस ओहदा चिचका रअदस का नीम सेवा नना, एंगन ती एन्ने कछनखरआ का नीम जिया नू हूँ एंगन याद ननोर, तो एन निम्है गुसन अंड़सोन कालोन। तो एन्ने लेखा औंगेम करम नू जे नाम करम पूजा नन्दत, तो मुन्ध गोटंग डाड़िन गड़नर। गड़नर। इदिन ती तनी कुना हाडिन ता खीरन तेंगा चिआ। तो खीरी नू एन्ने बअतारी कि जब करमास रौंदचस हिबड़ियस चिच्चस, तो अन्ने मंजका ख़ोख़ा आस जे जितना ढिबा कौड़ी खोड़चका रहचस, हुरमी कटिक समय नू दिम हुरमी खतम मंजा केरा। और आस गही अरिवार परिवार कीड़ा ती कलपारआ हेलरर। तब धर्मास थोड़ा सा धर्मी आलस रहचस, आस रोपा इदआ गे मदइत नंजका रहचस, तो आ मदइत नू होरमर केरर, धर्मास मल, मने करमास मल केरस, लेकिन तंग आली असन रोपा इदआ गे किरकी रहचा। तब से बअतारी का होरमारिन मदइत नू ओना मोखा गे मेखियस, लेकिन आस बास सोच धोकचस कि ईद गा एंग्है भइयो हेके, एड़पा ता दिम हेके, आसिन मल बाचस। ख़ने आस खिसारस केरस और जे भी रोपा इद्दका रहचा, तंग आली तरती ले अदिन हुरमिन चड़आ चड़आ हेबड़नस ओरे नंजस। तो आ बीरिम ओन्टा आकाशवाणी मेंदरा कि करमा, नीन बहुत पाप नलख ननालदय। एन्ने नलख ननर की नीन दव नलख गही खंजपन बुतबआ पोल्लोय। औंगे नीन दव नलख नना, मलदव नलख ननर की दवन नीन बुतबआ पोल्लोय। औंगे नीन ध्यान धरआ। एन्ने बाचका ख़ोख़ा आस गही जिया नू प्रेम और भक्ति गही भाव बरचा केरा और आस आद आकाशवाणी नू बाचा कि नीन करम राजासिन चाहे करम बेलासिन चाड़चकय और हेबड़कय, नीन जब तुकले फिर अदिन मल ओन्द्रओय और अखड़ा नू गड़ओय और सेवा पूजा मल ननोय होले निंग्है कपड़े मल सुधरारओ, मल उजगारओ। उजगारओ, औंगे नीन मेना। तब आस करम बेलासिन बेद्दा गे उरखियस। आसिन अम्म ओनका तुक्किया, पोखरू नू केरस, अम्म ओना गे बेद्दियस तो या पिलुआ पोका, खंजपन डुम्बारी चाहे टटखा बअनर, आसिन अदिन मोखा बेद्दियस, अइय्या हूँ पिलुआ रई। फिर ओन गुसन केरस ओन्टा महरा दूधी बीना लियस, आसिन बाचस कि एन एन्ने एन्ने तरती ले बरआलदन, कीड़ा सरकी रई, एंगन दूधी चिआ, दूधी चिचस, लेकिन दूधी गा खेंसो मंजा केरा, अदिम हूँ मल ओन्डस। तब से फिर ओन्टा भोक्ताइन मुक्का ढिकी चुंजा लिया अदिन मेंजस और केरस। तो आस गुस्ती ले चिउरा अलखड़ा मने नेहचस तो आद बई कि एन्देरगे एंग्है अलखड़ा दिम मल बनआली। तब से आर मेंजर कि भाई नीन ने हेकदय और एकसन का लगदय। तो आस बअदस कि एन्ने एन्ने मंजकी रई, औंगे एन करम बेलासिन बेद्दा गे का लगदन। तो आर होरमर बाचर कि भाई नीन अगर कालदय होले एम्है हूँ दुख तकलीफन मेनके दरा बरके और नम्है गुसन हूँ तेंगके काले। तब से ले आद ओन्टा मगरमच्छ गुसन अंड़सियस। आद मने अम्म गही किंको हेके, अन्नु हूँ धरती नू तड़पआ लियस। तब से आस अंड़सियस समुदर गुसन और एरालदस कि करम मन असन लहलहारआ लगी। तब अब आस गही हेद्दे ओन्टा समस्या बरचा कि भाई असन काला गे तो एकासे कालोन। तब मगरमच्छ आसिन बाचस कि अरे एन रअदन, एन्देरगे नीन घोखदय। तो अदिन तंग्है मेद नू ओक्ताचस और करम बेलस गुसन अंड़सताचस। तब से आस कोल्हम जिया ती छेमा नेअचस और बढ़िया से मुन्द डारिन खंडियस और फिर मंगस गही सहायता ती ले ओन्द्रस और बढ़िया ती अखड़ा नू गड़चस और गड़चका ख़ोख़ा बढ़िया से नेग नेवाई ती सेवा जतन नंजस ख़ने आस गही फिर राजी मने बहुरारा केरा और आर फिर दव लेकन सुख शांति और समृद्धि नू रआ हेलरर। तो औंगेम जे अखड़ा नू ओन्द्रस और अकय दव सुमराचस की गड़चस, अंतले होरमा गोट्टे पद्दन ता आलर भैर उल्ला, मने बीड़ी पुत्ता गूटी, आ करम नामे ती उबसियर, हाँ। मने उबसियर, अंतले पुतबारी करम सेवा नंजर। अन्ते की ई खीरिन जे आस गही जे मलदव मंजकी रहचा, जिया कया बिगड़ारकी रहचा, एड़पा हुरमी नास नास मंजकी किरकी रहचा, तो अबड़ा एकासे सुधरारआ, अन्ने खतरी आस सेवा नंजस। हाँ। हाँ, सेवा नंजस। कन्ती इसन ओन्टा डंडी हूँ पाड़नर, भैर उल्ला उपास पियास नन्नर दरा। का बीड़ी पुत्ता करम नू उबसियन, बीड़ी पुत्ता करम उबसियन, चिआ आयो असेमा आयो, चिआ आयो असेमा। अयंग बई, गुचय बिटी खीरी मेना बरोय दारामो, ओ ख़ोय बेटी बरोय दारामो ख़ोय। गोर गोरन मला मोख़ोन आयो बरिका बरिकन मो। ओ ख़ोन आयो बरिका बरिकन मोख़ोन। हने अयंग बई। ईद नन्ता राजी किड़ा बेटी गोर गोरन मो। ओ ख़ोत बेटी गोर गोरन मोख़ोत। तो डंडी तिंगी का करम सेवा ननोत नेख़ा एड़पा नू मल्ला आर गुया हूँ ख़टेर नखरआ। जे रई अत्तिम नम पहें करम पूजा ननोत अर मानिम बरना उल्ला गे आस पैंड़ा एरोत का धर्मेस नम्है उज्जना बिजनन दव ननोस। तो अगर एकअम बछर जुक्की हूँ धन खुर्जी रई, तो अदिनुम ख़टेर नखरआ ओनोत मोख़ोत, बग्गे बड़वारी मल ननोत, पहें धर्मेसिन सेवा ननोत, करम गही रूपे नू, करम देवता गोसाई हूँ बअदत, तो ई नामे ती नाम मानिम भादो एकादशी उल्ला करम सेवा ननोत। तो एन्ने और फिर बआल बेद्दन कि जे लेखे मल बेंजरका कुकोयर दव में ख़क्खरआ गे, दव अयंग मना गे, संगे संगे ख़द्द ख़र्रर मना गे, और विशेष रूप ती तंग भइयोस गही राजी नू अन्न धन सांस बरकत खेती पाती हुरमी दव दन मना नेकआ गे उबसु नन्नर। एन्देरगे कि अदी गही बेंजा मनो होले स्वाभाविक रूप नू ख़द्द ख़र्रर मन्नम रई। तो एकअम बीरी भगना बछरू चाहे आद तंग भइयोस गही एड़पा नू बरओर होले आ बीरी अगर भइयोस गही एड़पा नू ओना मोख़ा गे चाहे सुख समृद्धि मल रहचका होले आदिन मान मारे ज्यादा एकासे मनो। औंगे भइयोस गही विशेषकर ईर गही पूजा नू बअतारी कि भइयोस गही दिम सुख शांति और समृद्धि बग्गे मना नेकआ। औंगेम बअनर अपन करम भइयक धरम। तो औंगे आ बीरी खीरी तिंगुस आरिन मेन्दस पार्वती मइया गर ईद नेखय करम हेके, तो आर बअनर ईद नम्हय करम हेके, और नेखय धरम हेके, तो आर बअनर भइयस गही धरम हेके। तो एन्ने बअतारी, तले फिर आस एन्ने हूँ मेन्दस, एन्देर ख़क्खय पार्वती मइया गर, तो आर बअनर कि खीरा लेखा बेटा, कोहड़ा लेखा ख़द्द, एन्ने, एन्ने। तब से करम डारिन कप्पर की हिलाबअनुम आस मेन्दस और होरमारिन बअदस कि लगे नीम करम डारिन बढ़िया से ओहलग्गा और तंग्है जिया नू भितरे भितरे एन्देर एन्देर मने नेअना रई अदिन नेआ। जरूर नीम अगर बढ़िया ती सेवा जतन चाहे धर्मेसिन गोहरारओर, करम राजासिन गोहरारओर होले निम्है हुरमी काल कट्टा खंडो कालो और हुरमी जे भी निंग्है जिया नू मने मनोकामना रई अदिगही पूरा मनो कालो। मानी कत्थन बाचकय बा, औंगेम भई बहिन गही नम्है ई करम पूजा नन्ना हिके, और मानिम बहिन सेवा ननी होले भैंस खतरी, एकासे तिंकई अक्कुन का खल उखड़िन ता खेती पति का सांस बरई के हुरमी किर्रर की भैंस गे एड़पा भरो पूर्ति मना नेका। और तो आस एका उल्ला हूँ कीड़ा अम्बन सारदस नेका, एन्ने बअर की बहिन करम सेवा ननी। हाँ। अइदी संगे और ओन्टा कत्था इसन रई का करम जे पूजा मनी तो जावा पूंपन तो मेझानर करम नू। हाँ, करम मेझानर तो इदिन हूँ डिंडा कुकुर दिम सेवा नन्नर और आ जावा पूंपन जगाबअनर, दरा जावा पूंप तिम मेझानर। इसन हूँ ओन्टा डंडी रई, तो ई डंडिन मेंदरता जा। तो करम परब नू जावा पूंप गही अकय महबा रई। और जावा पूंप होरमर अखड़ा नू खट्टनर, शुभ संदेश चिअनर। तो भाई और बहिन गही ई जे चोन्हा प्रेम रिश्ता रई, अइय्या जावा पूंप गही ओन्टा डंडी रई। हो रे ए चान भैरी नू जावा पूंप बरचा, योंदा ददा झोंक एका मा आला रे, योंदा ददा झोंक एका माला। भल तो भला रे हो रे, मया लगी झोंक ए ददा, मल मया लगी मला झोंक ए रे, मल मया लगी मला झोंक। फिर एन्ने हूँ डंडी पड़तारी, बहिनी चिची का जावा पूंपन नेला गूटी जोगाबा, आ ओनो रे नेला गूटी जोगाबा। भल तो भला हरे हो रे नेला जोगाबा, ओनो इना जोगाबा, ओनो जनम जुग जोगाबा, आ ओनो रे जनम जुग जोगाबा। तो इन्ना नेला गही एन्देर सवाल रई, इदिन गा एम जब तक ले जिंदगी रओ, आ बीरी ती इदिन जोगाबा की याद ननोम। मानिम कत्था बाचकय, अकय दव डंडी पाड़कय, और ई डंडी करम परब नू नाम पाड़दत, बेचदत, तो इन्ना नाम तेंगा बिद्दकत कि करम परब ने एकासे मनबअना मने, इन्ना अबुआ झारखंड जुती, ओर्मारिन मोंजरा नन्दन। जय।